सब गोटा के नमस्कार। आई हम एक जितिया आबा वाला तो नहा खा के मरुआ रोटी और माछ के गीत गबै छी। उम्मीद है जे नीक लागत। यदि नीक लागे तो हमारे चैनल के सब्सक्राइब, लाइक्स और कमेंट जरूर करो। तो सुने जाओ। मड़ुआ के रोटी पर माड़ा के माछ सखी जितिया मने बई है। मड़ुआ के रोटी पर माड़ा के माछ सखी जितिया मने बई है। जितिया मने बई नहाय खाय करबई। जितिया मने बई नहाय खाय करबई। मड़ुआ के रोटी पर माड़ा के माछ सखी जितिया मने बई है। मड़ुआ के रोटी पर माड़ा के माछ सखी जितिया मने बई है। अपने सा माछ धोबई अपने बनेबई। अपने सा माछ धोबई अपने बनेबई। सखी संग जाका पोखर में नहेबई। सखी संग जाका पोखर में नहेबई। अपने नहाय खाय करबई संगही हम सबके खुएबई है। अपने नहाय खाय करबई संगही हम सबके खुएबई है। मड़ुआ के रोटी पर माड़ा के माछ सखी जितिया मने बई है। मड़ुआ के रोटी पर माड़ा के माछ सखी जितिया मने बई है। जितिया मने बई नहाय खाय करबई। जितिया मने बई नहाय खाय करबई। मड़ुआ के रोटी पर माड़ा के माछ सखी जितिया मने बई है। अखड़ा पातिल में दोही जमेबई। अखड़ा पातिल में दोही जमेबई। गम गम कतरनी के चूड़ा मंगेबई। गम गम कतरनी के चूड़ा मंगेबई। उठगन के बेर पड़ बउआ के संग संग सबके जगेबई है। उठगन के बेर पड़ बउआ के संगे संगे सबके जगेबई है। मड़ुआ के रोटी पर माड़ा के माछ सखी जितिया मने बई है। जितिया मने बई नहाय खाय करबई। जितिया मने बई नहाय खाय करबई। मड़ुआ के रोटी पर माड़ा के माछ सखी जितिया मने बई है। धन्यवाद।